हुननि जा मुतालबा पूरा कनि ऐं जेकॾहिं उहे मुतालबा पूरा न थिया त सॼे सिंध जा कारा कोट वकील बिरादरी हिन सां गॾु रोडनि ते हूंदी ऐं तव्हांखे मजबूर कंदी तव्हां हिननि जो नोटिफिकेशन जारी कंदा इंशाअल्लाह ताला असां जदोजहद में हर तरह सां गॾु हूंदासीं उन लाइ असां आया आहियूं ऐं इहो मैसेज खणी आया आहियूं वकील बिरादरी जो ॿार जे तरफ़ां इंशाअल्लाह ताला असां गॾु हूंदासीं ऐं तव्हां जदोजहद रंग लाईंदी उहो ॾींहुं परे न आहे जॾहिं कामयाबियूं तव्हांजी कदम चुमंदी वॾी महिरबानी इंतहाई मशकूर आहियूं साईं मोहम्मद अशरफ समो साहब जा जेके सिंध बार जा मेंबर आहिनि ऐं एडवोकेट सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान जा उन्हनि जी वॾी महिरबानी पूरी वकील बिरादरी जी महिरबानी जंहिं ॾुखी घड़ियुनि में नौसाद बिरादरी जी मुकमिल सपोर्ट कई आहे राति जेके बि असांजा लीडर ऐं असांजा दोस्त मुख़्तलिफ़ थाणनि ते पुलिस गिरफ़्तार कया उते बि वकील बिरादरी पहुची वई ऐं अफ़सोस इहो आहे हे नालाइक़ माण्हू हे जेके पुलिस अफ़सर साहिबान या सिंध हुकूमत जा वॾा कारंदा जिन खे उस्तादनि ई पढ़ायो जेके लॉकअप थियल रहा उस्ताद हुया उन्हनि खे पाणी ते परे रहियो उन्हनि चयो असां निमाज़ पढ़ंदासीं एॾे कंजस्टेड लॉकअप में रखियो वियो जो निमाज़ जी इजाज़त न ॾिनो ऐं हिते नालो ॾिनो पियो रेड ज़ोन भाई वाइट हाउस अमेरिका खां वधीक रेड ज़ोन तव्हांजो CM हाउस आहे जिथे सिंध जो माण्हू वेठो आहे जिथो पब्लिक जो इलेक्टेड नुमाइंदो पाण खे छॾाईंदड़ जिते पीपुल्स पार्टी जमहूरी हुकूमत जो नुमाइंदो वेठो आहे त उते ही मुलाज़मत हली हीअं रोड ते धरणो हणी तव्हांखे चार्टर डिमांड ॾियनि या तव्हांजे CM हाउस ते चकी पटे वञनि अफ़सोस इहो आहे हे दकियानूसी ज़हन रखंदड़ ही हुकूमत या हिननि खां अॻे हुकूमत जेके बि दकियानूसी ज़हन रखंदड़ सिंध जा हुकुमरान रहिया आहिनि उन्हनि हमेशह पंहिंजे पावर जो ग़लति इस्तेमालु कयो आहे हिते तव्हां ॾिठो 11 कलाक ही जंग जो मैदान हुयो ही प्रेस क्लब जो ग्राउंड CM हाउस जे वेंदड़ रस्ता असेंबली वारा रूट इहो जंग जो मैदान हो मां साईं जे तवसत सां सिंध गवर्नमेंट खे इहो मैसेज ॾियणु चाहियां थो असां थका न आहियूं तव्हां थकंदव उस्ताद सिंध एम्प्लॉइज अलायंस हाजी अशरफ खास खाली हे स्ट्रगल ही जदोजहद तव्हांजी गिरफ़्तारी शेलिंग खां पोइ हिते न हटंदी इहो ॿुधी छॾियो ही तारीख़ तॾहिं ख़तमु कंदासीं अलायंस जे प्लेटफॉर्म ते जॾहिं टई मुतालबा जंहिंखे जस्टिफाइड सॾियो था उहे पूरा कंदव बाक़ी तव्हां जेतिरी ताक़त इस्तेमालु पियो कयो ही स्ट्रगल मज़लूमनि जी महीना साल बि जंग हलंदी तव्हांखे थकाए विझंदासीं उस्ताद सिंध एम्प्लॉइज अलायंस